बिस्मिल्लाह रहमान रहीम। वेलकम टू स्वात रीजन नर्सिंग एकेडमी। आज के लेक्चर में हम टॉपिक कॉन्सेप्ट ऑफ वैल्यूज़ एंड बिलीव्स का सेकंड पार्ट पढ़ेंगे। बीएस नर्सिंग है, सब्जेक्ट है फंडामेंटल ऑफ नर्सिंग। स्वात रीजन के ऑथेंटिक स्लाइड्स को यूज़ किया गया है। तो शुरू करते हैं हम अपना आज का टॉपिक। हमने फर्स्ट जो पार्ट था उसमें हमने वैल्यूज़ एंड बिलीव्स को डिटेल के साथ पढ़ा था, एंड देन हम वैल्यूज़ को बिहेवियर के साथ किस तरीके से लिंक करते हैं। तो वो तमाम चीज़ें हमने पार्ट 1 में कंप्लीट की थी। आज हम ऐसी थ्योरीज के बारे में पढ़ेंगे जो कि बेसिकली इन्हीं वैल्यूज़ को बिहेवियर के साथ लिंक करने के लिए पेश की गई थी, जिनमें जो सबसे पहली थ्योरी आती है वो है रुकेश वैल्यू बिहेवियर लिंकेज थ्योरी। ये बेसिकली प्रपोज्ड की थी मिल्टन रुकेश ने। इस थ्योरी के मुताबिक यानी कि इसमें रुकेश ने एक्सप्लेन किया था कि जो ह्यूमन वैल्यूज होते हैं वो उनके एटीट्यूड्स एंड बिहेवियर्स को जो है ना वो असरअंदाज करते हैं। यानी कि इनके मुताबिक हम जिस चीज़ को सबसे ज़्यादा हम वैल्यू देते हैं, यानी कि जिस चीज़ पर या जिस पर्सन पर हमारी सबसे ज़्यादा वैल्यू होती है, वही चीज़ हमारी शेप यानी कि हमें शेप देते हैं, और उसी वैल्यूज़ की वजह से हम सोचते भी हैं, हम डिसाइड भी करते हैं यानी कि डिसीजन भी लेते हैं, और हम इसी के मुताबिक एक्ट भी करते हैं। इनका जो मेन आइडिया था वो था वैल्यूज़, देन एटीट्यूड्स, देन बिहेवियर। यानी कि सबसे पहले वैल्यूज़ हाई होती हैं, जो कि हमने पार्ट वन में भी डिस्कस किया था। उसके बाद जो है वो जो वैल्यूज़ हैं वो हमारे एटीट्यूड में आ जाती है, यानी कि उसकी तरफ हमारी फीलिंग्स आ जाती हैं। एंड जब एटीट्यूड पर आ जाए तो उसी वही जो सोच होती है, वही जो फीलिंग्स होती हैं वो हमारे बिहेवियर में शामिल हो जाती हैं। स्लाइड में भी इसके लिए एक एग्जांपल दी गई थी कि अगर आप ईमानदारी को बहुत ज़्यादा वैल्यू करते हैं, अब ईमानदारी हमारे पास एक गुड क्वालिटी है, तो इसको अगर आप ज़्यादा वैल्यू करते हैं तो आपकी जितनी भी आप कम्युनिकेशन करेंगे वो ट्रूथफुल होगी, यानी कि आप हमेशा सच बोलेंगे। जब आप ईमानदारी करते हैं, ईमानदारी को वैल्यू देते हैं, तो वही आपके थॉट्स में आ जाती है, वही आपके फीलिंग्स में भी आ जाती है, और वही फिर आपके बिहेवियर में आ जाती है। तो फिर वो ऑनेस्टी को अगर वैल्यू दी है तो उससे आपकी कम्युनिकेशन हमेशा ट्रूथफुल ही रहेगी, कंसिस्टेंट रहेगी। ये नहीं है कि आपने एक दफ़ा सच बोला तो फिर नहीं नहीं, जब आपकी वैल्यूज़ हाई हैं तो फिर आप कंसिस्टेंट वो बिहेवियर फॉलो करते हैं। इनके लिए हमारे पास कुछ टाइप्स भी हैं जो कि हमने पार्ट 1 में भी डिस्कस किए थे, और इसमें भी मैं आपको थोड़ा सा एक जनरल ओवरव्यू दे सकती हूँ। हमने जो है 2 टाइप्स पढ़े थे, जिसमें हमने टर्मिनल वैल्यूज़ के बारे में पढ़ा था और इंस्ट्रूमेंटल वैल्यूज़। टर्मिनल वैल्यूज़ यानी कि जब हम ज़िंदगी के आखिरी गोल्स को अचीव करते हैं, यानी कि कामयाबी होना, हम कहते हैं कि हम पढ़ लिख कर कामयाब हो जाएंगे, तो वो हमारे एंड गोल होते हैं। या हम सुकून में हो जाएंगे, या हमें आज़ादी मिल जाएगी, या फैमिली सिक्योरिटी मिल जाएगी, या सेल्फ रिस्पेक्ट मिल जाएगा। तो ये तमाम चीज़ें टर्मिनल वैल्यूज़ में आती हैं। सेकंड टाइप में हमने इंस्ट्रूमेंटल वैल्यूज़ के बारे में पढ़ा था, यानी कि ये हमारे पास वो तरीके होते हैं जिनके ज़रिए हम अपने जो प्रेफर्ड गोल्स होते हैं उनको हम अचीव करते हैं, जैसे कि ऑनेस्टी है, या रिस्पॉन्सिबिलिटी है, या ओबीडियंस है, पोलाइटनेस है, हार्ड वर्किंग है। तो ये तमाम चीज़ें जो हैं वो इंस्ट्रूमेंटल वैल्यूज़ में आती हैं। ठीक है, तो यहाँ पर हमारी जो फर्स्ट थ्योरी है वो एंड होती है। सेकंड थ्योरी यानी कि हमारे पास जो वैल्यूज़ को बिहेवियर के साथ लिंक करने के लिए सेकंड थ्योरी पेश की गई थी, उसका नाम है स्क्वार्ट्स थ्योरी ऑफ बेसिक ह्यूमन वैल्यूज़। अच्छा स्टूडेंट्स, अभी जो मैं आपके साथ डिटेल इस थ्योरी की शेयर कर रही हूँ वो इसीलिए क्योंकि ये जो थ्योरीज हैं इनसे रिलेटेड क्वेश्चंस आ सकते हैं एमसीक्यूज में। अब चूंकि स्लाइड्स में इनकी डिटेल नहीं थी, जस्ट टू द पॉइंट बातें थी, तो इस वजह से मैंने स्लाइड्स को चेंज नहीं किया। ये ऑथेंटिक स्लाइड्स हैं, इसमें मैं चेंजेस नहीं कर सकती। तो इसीलिए आप इस लेक्चर को स्लाइड से ज़्यादा मेरी और सिर्फ ये वाला लेक्चर नहीं, मेरा हर लेक्चर आप स्लाइड से ज़्यादा मेरी बातों पे फोकस किया करें। उसी से जो है वो आपको एमसीक्यूज के लिए पॉइंट्स मिल जाया करेंगे। अच्छा, वापस आते हैं टॉपिक पे। टॉपिक जो है वो सेकंड थ्योरी है। इसको प्रपोज किया था शैलोम एच स्क्वार्ट्ज ने। इस थ्योरी के मुताबिक यानी कि इस थ्योरी में स्क्वार्ट्ज ने एक्सप्लेन किया था कि जो यूनिवर्सल ह्यूमन वैल्यूज़ हैं वो लोगों की सोच को, उनके चॉइसेस को और उनके एक्शंस को गाइड करते हैं, चाहे वो डिफरेंट कल्चर से ताल्लुक़ रख रहे हैं, लेकिन
ان کے کچھ یونیورسل ہیومن ویلیوز ہیں جو کہ ان کی سوچ اور چوائسز اور ایکشنز کو اثر انداز کریں گے۔ انہوں نے اپنے اس تھیوری میں 10 بیسک یونیورسل ویلیوز کو جو ہے نا وہ پیش کیا تھا، جن کو انہوں نے جو ہے 4 میجر ڈومینز میں انہوں نے ان کو گروپ کیا تھا، یعنی کہ 10 ویلیوز تھی اور اس میں سے انہوں نے 4 گروپس ان کے لیے بنائے تھے۔ وہ بیسک ہیومن ویلیوز ہمارے پاس ہیں: سیلف ڈائریکشن، اس میں ہمیں انڈیپینڈنسی اور کریٹیوٹی لیول پتہ چلتی ہے، یعنی کہ جب ہم سیلف ڈائریکٹڈ ہوتے ہیں، ہمیں کوئی اور پتہ نہیں ہوتا، ہمیں کوئی اور نہیں بتاتا، ہم خود ہی اپنے آپ کو کامیابی کی طرف لے جاتے ہیں، انڈیپینڈنسی کی طرف، کریٹیوٹی کی طرف۔ تو یہ ایک بیسک ہیومن ویلیو ہے۔ اسٹیمولیشن، اگر ہمارے اندر ایٹیٹیوڈ ہوتا ہے، اگر ہمارے اندر فیلنگز ہوتی ہیں، وہ فیلنگز جو ہیں وہ ہمیں ایکسائٹمنٹ کی طرف لے جاتی ہیں، جس کے ذریعے ہم اس گول کو اچیو کرنے کے لیے کوشش کرتے ہیں۔ پھر آتا ہے ہیڈونزم۔ ہیڈونزم یہ ہماری سیلف جو ہے نا، اس کو آپ سیلف پلیجر بھی کہتے ہیں، یعنی کہ یہ جو اسٹیمولیشن ہوتی ہے وہ بیسیکلی ایکسائٹمنٹ ہوتی ہے گول کی طرف، پھر جو اس گول کے نتیجے میں، یعنی کہ جو اس ایکسائٹمنٹ کے نتیجے میں ہم گول اچیو کرتے ہیں تو وہ ہوتی ہے اچیومنٹ، یعنی کہ سکسیس۔ وہ بھی اس ہیومن ویلیوز کا حصہ ہے، لیکن اس میں ساتھ ساتھ ہیڈونزم کا بھی ذکر ہے۔ تو جو اچیومنٹ ہوتی ہے وہ سوشل سٹینڈرڈ کے مطابق ہوتی ہے، اور جو اچیومنٹ سوشل سٹینڈرڈ کے مطابق ہوتی ہے، اور ہیڈونزم کے لیے سوشل سٹینڈرڈ کا ہونا ضروری نہیں، وہ ہمارا سیلف پلیجر ہے۔ یعنی کہ اگر ہمیں کسی چیز میں خوشی مل رہی ہے، کسی چیز کو ہمیں اچھا لگ رہا ہے، چاہے وہ سوشل سٹینڈرڈ کے مطابق ہے یا نہیں ہے، لیکن اگر ہمیں اس سے خوشی مل رہی ہے تو وہ چیز ہم دہراتے ہیں، پھر ہم اس کو ہیڈونزم کہتے ہیں۔ اس کے علاوہ پاور ہے، جس میں سٹیٹس آتا ہے، یعنی کہ آپ کے پاس ایک پاور ہے اور اس پاور کی وجہ سے جو آپ کو ویلیو ملتی ہے، اور آپ پھر اس ویلیو کو دوسروں پر کیسے وہ کرتے ہو۔ اس کے علاوہ سیکیورٹی ہے، یعنی کہ آپ اپنی سیفٹی اور اسٹیبلٹی کے لیے آپ نے مطلب کون سے ویلیوز آپ نے سیٹ کرنے ہوتے ہیں۔ اس کے علاوہ سیلف ڈسپلن، یعنی کہ آپ اپنی زندگی کو کیسے بہترین بنا سکتے ہو۔ اس کے علاوہ رسومات، آپ اپنے ٹریڈیشنل کسٹمز کو جو ہے نا کس طریقے سے فالو کرتے ہو، ریلیجس کسٹمز کو، ریلیجس پریکٹس کو کس طریقے سے فالو کرتے ہو، یعنی کہ کوئی بھی ریلیجن ہے آپ کا، لیکن آپ اس کو کیسے جو ہے نا وہ فالو کرتے ہو۔ پھر اس میں آتا ہے ایک اور لفظ جس میں کہتے ہیں بینوولنس۔ بینوولنس کہتے ہیں ایک رحم دل کا ہونا، یعنی کہ ایک رحم کرنے والا دل، ایک جو وہ ہوتا ہے، جو ایک انسان جو ہے وہ دوسروں پر ترس کھاتا ہے، یعنی کہ پھر جب وہ دوسروں پر ترس کھاتا ہے تو پھر ہی وہ جو ہے وہ دوسروں کی مدد کرتا ہے۔ اور یہ جو بینوولنس کا جو یہ میجر ویلیوز ہیں وہ اس سلائیڈ میں ایز اے ایگزامپل بھی آپ کے لیے شو کیا گیا ہے کہ اگر کسی، یعنی کہ جو 10 بیسک ہیومن ویلیوز تھی ہمارے پاس، جو کہ ہمیں اسکواڈز نے دی تھی، تو اس میں انہوں نے کہا ہے کہ ایک ہمارے پاس بینوولنس بھی ہے، یعنی کہ ایک رحم دل، ایک کائنڈ ہارٹڈ پرسن ہونا۔ تو جب ایک پرسن بینوولنس کو ویلیو کرتا ہے، وہی پرسن جو ہے وہ آگے جا کر، یعنی کہ جب یہ اس کے تھاٹس میں، یہ اس کے فیلنگز میں آ جائیں گی تو یہ باتیں اس کے بیہیویئر میں بھی آ جائیں گی، اور یہی لوگ پھر خدمت خلق میں جو ہے وہ اپنی زندگی وقف کرتے ہیں، یہی لوگ آگے جا کر لوگوں کی مدد بھی کرتے ہیں، لوگوں کے ہمدرد بنتے ہیں۔ تو اسی طرح اگر ایک نرس کے اندر، یعنی کہ اگر میں اس کو نرسنگ کے ساتھ دوں تو اس طرح اگر ایک نرس کے اندر بینوولنس ہے تو پھر وہ آگے جا کر اپنے پیشنٹس کی مدد بھی کرے گی، اپنے پیشنٹس کو صحیح طریقے سے کیئر پرووائڈ کرے گی، یعنی کہ وہ اپنی ڈیوٹی میں جو ہے وہ ایماندار ہوگی۔ اور لاسٹ ہمارے پاس ویلیو ہے یونیورسلزم۔ یونیورسلزم بیسیکلی ہمارے پاس کیا ہوتی ہے؟ تمام انسانیت کی، تمام نیچر کی جو ہے وہ قدر کرنا اور ان کی کیئر کرنا۔ تو یہ تمام بیسک 10 ویلیوز تھی جو کہ اسکواڈز نے ہمیں دی تھی، اور یہی ویلیوز جو ہیں یہ اگر ہم اپنے یعنی کہ یہ جب ہم ان کو ہائی کر دیتے ہیں، جب ہم ان کو ہائی ویلیو دیتے ہیں تو تبھی جو ہے وہ یہ ہمارے بیسک مطلب یہ ہمارے بیہیویئر میں جو ہے وہ آ جاتی ہیں۔ تھرڈ تھیوری تھی ہمارے پاس
कोग्निटिव डिसोनेंस थ्योरी। ये थ्योरी जो है वो 1957 में लियोन फेस्टिंगर ने इनको प्रपोज किया था। इस थ्योरी में इन्होंने जो है, ये जो लियोन फेस्टिंगर है, इन्होंने इस थ्योरी को एक्सप्लेन करने के लिए कॉग्निटिव डिसोनेंस का वर्ड इस्तेमाल किया था। कॉग्निटिव डिसोनेंस ये बेसिकली मेंटल डिस्कम्फर्ट है, जिसमें एक पर्सन जो है वो हमारे पास जब वो फील करता है, यानी कि जब एक इंसान जो है, जब उसके हम आम जबान में उसको कहते हैं कि जब उसको उसकी जब आंखें खुलती हैं, यानी कि जब वो एक चीज की तरफ वो एक्सपोज हो जाता है और एक नई चीज की तरफ, यानी कि वो फर्स्ट टाइम जो है वो स्ट्रेस में आया है, या वो फर्स्ट टाइम अपने कल्चरल कस्टम से वो इंटरेक्शन उसका हुआ है, रिलीजियस कस्टम से उसका इंटरेक्शन हुआ है, तो जब वो डिस्कम्फर्ट फील करता है। अब जैसे कि एक स्टूडेंट है, वो पहली दफ़ा कॉलेज जाता है तो वो या स्कूल जाता है, तो उसको डर लग रहा होता है, क्योंकि वो पहली चीज़ होती है, पहला एक्सपीरियंस होता है, तो वो डिस्कम्फर्ट फील करता है। सेम एज द केस इस ने जो है, जब वो एक पर्सन जो है जब अपने बिहेवियर को किसी नए वैल्यू की तरफ अपने बिहेवियर को एडजस्ट करेगा, तो उस एडजस्टमेंट के लिए वो थोड़ा सा पहले डिस्कम्फर्ट फील करेगा, और ये डिस्कम्फर्ट फील करना, और इसके लिए जो है फेस्टिंगर ने इसको नाम दिया था कॉग्निटिव डिसोनेंस थ्योरी। और इसके लिए एग्जाम्पल है कि अगर एक नर्स जो है वो ईमानदारी को वैल्यू करती है, ठीक है, लेकिन अभी उसके पास एक ऐसी इंफॉर्मेशन है जो कि स्ट्रेस काज कर सकती है, तो फिर अब ये क्या होगा, अब वो उसका उसको डिस्कम्फर्ट होगा अभी, क्योंकि वो एक तरह से अपनी वैल्यूज को भी पूरा करेगी, और दूसरा उसके उस बात की वजह से स्ट्रेस भी होगा। इसके लिए मैं आपको एग्जांपल देती हूँ कि अगर आप आईसीयू में ड्यूटी कर रही हैं और आपके पास जो पेशेंट है वो एक्सपायर हो गया है, वो मर गया है, तो अभी आपको आपकी ये रिस्पॉन्सिबिलिटी है कि आपने जो फैमिली मेंबर्स बाहर खड़े हैं, आपने अब उनको जो है ना वो बताना है कि आपका जो फैमिली मेंबर है उसकी डेथ हो गई है। अब आप उसको छुपा तो नहीं सकती, आपको अपने ड्यूटी में ऑनेस्ट रहना पड़ेगा। ये तो नहीं कि आप उनको दिलासा दे दे कि नहीं नहीं अभी भी ठीक है, कुछ नहीं है। नहीं, आप उनको सच बताएंगे, लेकिन आपके उस सच से उनको स्ट्रेस होगा, वो इन्वायरमेंट स्ट्रेसफुल हो जाएगा। तो इसमें आपकी जो वैल्यूज होती है वो आपके एक्शन के साथ अलाइन हो जाती है, यानी कि आप डिस्कम्फर्ट फील करते हैं, लेकिन आप फाइनली करेज करके, हिम्मत करके आप उसकी फैमिली को जाके बता देते हैं। तो आपको वो जो आपके बिहेवियर में, फिर जब कोई भी ऐसे पेशेंट एक्सपायर हो जाए या किसी को कैंसर हो जाए, तो फिर आप उसके साथ एडजस्ट हो जाती हैं, देन आप फिर उनको अच्छी तरीके से केयर भी प्रोवाइड करती हैं, और उनको ऑनेस्टी के साथ उनके ट्रीटमेंट के बारे में और उनके डिजीज के बारे में आसानी के साथ बता सकती। तो ये बेसिकली मकसद था फेस्टिंगर था, अपने कॉग्निटिव डिसोनेंस थ्योरी के ज़रिए उसके बताने का मकसद था कि किस तरीके से हमारे वैल्यूज़ जो हैं वो हमारे बिहेवियर के साथ लिंक करते हैं, और यहीं तक ये तीनों थ्योरी जो हैं वो ख़त्म होती हैं। अब हम ये पढ़ते हैं कि एक नर्स को, यानी कि अब तक तो हम जनरल बातें कर रहे थे ना, कि एक इंडिविजुअल के लिए, पेशेंट के लिए। अब अगर हम बाकायदा तौर पर नर्सिंग वैल्यूज़, प्रोफेशनल नर्सिंग वैल्यूज़ के बारे में बात करें कि वो क्या हैं और ये किन सोर्सेस के थ्रू हमारे पास आ सकती हैं। उन वैसे तो हमारे पास बहुत सी प्रोफेशनल नर्सिंग वैल्यूज़ हैं, लेकिन जो मोस्ट कॉमन है, यानी कि ये वैल्यूज़ जो हैं ये बज़ाते खुद डेवलप नहीं हुई, इस पर जो है मल्टीपल सोर्सेस जो है वो आए, इनको एक्सटर्नल और इंटरनल सोर्सेज पर अप्लाई किया गया, इनको जो है ना नर्सिस के साथ लिंक किया गया, कि जब ये प्रोफेशनल नर्सिंग वैल्यूज़ जो हैं वो अगर हम नर्सिंग पे, नर्सिस पर जब हम इम्प्लीमेंट करेंगे, तो किस तरीके से वो इसको इफ़ेक्ट करेंगे। फिर यानी कि वो अपने प्रोफेशनल वैल्यूज़ के ज़रिए नर्सिस कैसे सोचेंगी, कैसे एक्ट करेंगी, कैसे बिहेव करेंगी अपने प्रोफेशन में, अपने प्रैक्टिस में। तो वैसे बहुत कॉमन है, लेकिन इनमें से कुछ हमने हाईलाइट किया है, जो कि एज अ नर्स आपको पता होनी चाहिए, एज अ नर्स आपके थिंकिंग में होनी चाहिए, और आपके एक्शंस में भी दिखाई देनी चाहिए। तो सबसे पहले नर्सिंग वैल्यूज़ है, प्रोफेशनल नर्सिंग वैल्यूज़, वो है एल्ट्रुइज्म, यानी कि
अब दूसरों के बारे में सोचना, दूसरों के फ़ायदे के बारे में सोचना, ना कि अपने फ़ायदे के बारे में सोचना। अगर एक फॉर एग्ज़ाम्पल अगर आप एक क्लिनिक चला रहे हैं और एक क्लिनिक में जो है अब एक पेशेंट को जो है ना वो अच्छी दवाई की ज़रूरत है, यानी कि उसको जो है ना एक मेडिसिन जो है वो मतलब जो हमारे पास जो इंटरनेशनल मेडिसिन्स होते हैं उसकी ज़रूरत है, और आप उनको जो है ना कुछ ऐसी दवा दे रहे हैं जो कि लोकल है, जो उनके असर नहीं कर रहे, तो ये बेसिकली आपकी अल्ट्रुइज़्म जो है उसमें डिस्टर्बेंस आती है। तो अल्ट्रुइज़्म का मेन मकसद ये है कि अपने फ़ायदे के बजाय दूसरों के फ़ायदे के बारे में सोचना। ऑटोनॉमी, यानी कि एक पेशेंट का ये हक है कि वो अपने, यानी कि उसको ये हक हासिल हो कि वो अपने डिसीजंस जो है वो खुद ले सके, ना कि आप अपने डिसीजन उन पर इम्प्लीमेंट करें, यानी कि बिल्कुल उनके बारे में सोचे ही नहीं। तो ये आपके ऑटोनॉमी होती है कि आप अपने पेशेंट को ये राइट देते हैं कि वो अपने फैसले खुद करे, आप उनको चॉइसेस देते हैं, आप उनके साथ ऑनेस्ट जो है वो रहते हैं उनके ट्रीटमेंट के बारे में, उनके केयर के बारे में, लेकिन फैसला उन्हीं का होता है। आप ह्यूमन डिग्निटी का, आप एक इंसानियत की कीमत का जो है ख़्याल रखते हैं, आप इंसानियत की कीमत की इज़्ज़त करते हैं। आप ये समझते हैं कि हर एक इंडिविजुअल के अपने कैरेक्टरिस्टिक्स हैं, हर एक इंडिविजुअल के अपने जो है मसले मसाइल हैं, अपने साइन एंड सिम्पटम्स हैं। इसके अलावा इंटीग्रिटी है हमारे पास, यानी कि आप जो है जिस प्रोफेशन में या जिस ऑर्गेनाइजेशन में आप काम कर रहे हैं, तो उसके एथिकल कोड को आप कैसे फॉलो कर रहे हैं, तो वो बेसिकली आपकी इंटीग्रिटी होती है। जैसे कि अभी हम नर्सिंग वैल्यूज़ पढ़ रहे हैं, तो अभी आप एक नर्सिंग प्रोफेशन में हैं, किसी भी जगह पर, किसी भी हॉस्पिटल में, क्लिनिक में आप काम कर रहे हैं, तो आप वहाँ के रूल्स एंड रेगुलेशंस को कैसे फॉलो कर रहे हैं। सोशल जस्टिस, यानी कि अगर आपके पास एक इख्तियार है, चाहे वो किसी रिसोर्सेज का है या चाहे किसी उसूलों का है या ट्रीटमेंट का है, आप एक वार्ड में काम कर रही हैं, आप एक हेल्थ केयर सिस्टम में काम कर रही हैं, यानी कि आपके पास कोई भी अथॉरिटी है, तो आप उसके साथ इंसाफ कैसे करती हैं, उसके बेस पर आप लोगों में, आप अपने पेशेंट्स में किस तरीके से जो है वो इंसाफ करती हैं। जैसे कि अब एक पेशेंट है, अभी उसको जो है वो अटेंशन की ज़रूरत है, और आप जो है ना उसको अटेंशन ना दो, और उसके कंपेयर में आप कोई और फैमिली मेंबर आपका आया हो और आप उसी के साथ लगे हो, तो ये बेसिकली आपकी सोशल जस्टिस जो है वो डिस्टर्ब होती है। आप जो है जब आप एक नर्स प्रोफेशनल, अच्छा, अब हम उन सोर्सेज़ के बारे में पढ़ते हैं। हमने प्रोफ़ेशनल नर्सिंग वैल्यूज़ को डिस्कस किया। अब हम उनके सोर्सेज़ के बारे में पढ़ते हैं कि वो किन सोर्सेज़ के थ्रू एक इंसान के अंदर, एक नर्स के अंदर वो खूबियाँ आती हैं। तो उनमें जो सबसे पहले सोर्स है वो है फैमिली और अर्ली सोशलाइज़ेशन, यानी कि फैमिली एक इंसान की सबसे बड़ी जो है वो दरसगाह होती है, उसके पेरेंट्स, उसके बहन-भाई, यानी कि वही उसको जो है वो वैल्यूज़ सिखाते हैं। पेरेंट्स हो गए, गार्डियंस हो गए, या उसके जो करीबी रिश्तेदार होते हैं, वही जो है वो सबसे ज़्यादा इस जो है यानी कि ज़िंदगी के अर्ली स्टेज में जो है वो ये जो वैल्यूज़ होती हैं ये बिल्कुल फिर कभी नहीं बदलती। तो इसीलिए कहते हैं कि एक बच्चे की तरबियत ही जो है वो अच्छी करनी चाहिए। क्योंकि अगर एक बच्चा एक ऐसी फैमिली में बड़ा होता है जहाँ पर बड़ों की इज़्ज़त की जाती है, छोटों की इज़्ज़त की जाती है, तो फिर जब वो बच्चा आगे जाकर नर्स बनता है, तो फिर ही वो अल्ट्रुइज़्म, यानी कि वो दूसरों की केयर करता है, अपने फ़ायदे के बजाय वो दूसरों के फ़ायदे के बारे में सोचता है। वो कंपैशन होता है अपनी ड्यूटी को लेकर, अपने जो है रिस्पॉन्सिबिलिटी को लेकर वो सीरियस होता है, और वो पेशेंट को अच्छे से केयर देने में जो है वो लगा रहता है। तो ये तमाम चीज़ें क्या हैं, ये फैमिली की वजह से वैल्यूज़ जो हमारे पास बढ़ जाती हैं, स्ट्रॉन्गेस्ट सोर्स है हमारे पास। सेकंड पे है हमारे पास कल्चर, रिलीजन और कम्युनिटी। ये 3 एक ऐसे सोर्सेज़ हैं जिनके ज़रिए जब एक बच्चा जो है वो अपने कल्चरल प्रैक्टिसेस के साथ, अपने रिलीजन जो है और अपने कम्युनिटी प्रैक्टिसेस के साथ, जब ये इस इन जगहों पे, इन सिचुएशंस में जब ये एक्सपोज़ होता है, तो तभी जो है वो तमाम वो जो वैल्यूज़ होती हैं, चाहे वो कल्चरल ट्रेडिशंस के बारे में है, रिलीजियस ट्रेडिशंस, तो ये तमाम चीज़ें
وہ سیکھ لیتا ہے، اور یہی جو ہے وہ اس کے آگے جا کر اس کے ڈیسیجن میکنگ کو، اس کے ججمنٹ کو، اس کے ایکشنز کو گائیڈ دیتے ہیں۔ جیسے کہ کلچرل ٹریڈیشن جو ہیں وہ ہیلتھ کے بارے میں، النس کے بارے میں، اور لائف اینڈ ڈیتھ کے بارے میں آپ کی مطلب وہ ایک طرح سے آپ کی وہ ڈھانچہ بناتے ہیں، کہ آپ کو ایک کانسیپٹ میپ دیتے ہیں کہ اس طرح سے جو ہے زندگی یہ ہے، موت کے بعد یہ ہوتا ہے۔ تو یہ تمام چیزیں آپ کلچر سے سیکھتے ہو۔ ریلیجس میں آپ کو اچھے اور برے کے بارے میں بتایا جاتا ہے کہ اچھا کیا ہے، برا کیا ہے، اور آپ نے انسانیت کی خدمت کیسے کرنی ہے، سروس کیسے دینا ہے۔ کمیونٹی بیسیکلی آپ کو بتاتی ہے کہ بڑوں کی عزت کیسے کرنی ہے، مہمان نوازی کیسے کرنی ہے، دوسروں کی مدد کیسے کرنی ہے۔ تو یہ تمام چیزیں کیا ہوتی ہیں کہ یہ تمام تینوں چیزیں مل کر ایک سورس بن جاتی ہیں، تینوں کا ایک ہی سورس بنتا ہے، اور وہی سورس یعنی کہ جس سے وہ تمام انفارمیشن ایک بچہ، ایک انڈیویجول لے لیتا ہے، وہی انڈیویجول جو ہے وہ پھر اپنے ڈیسیجن میکنگ بھی کر سکتا ہے، ججمنٹ بھی، ایکشنز بھی، یعنی کہ وہ جو اس کی تھاٹس ہوتی ہیں وہ اس کے بیہیویئر میں شامل ہو جاتی ہیں۔ فارمل ایجوکیشن، بچے اسکول میں یہ سب سیکھتے ہیں، چاہے وہ الٹروئزم کے بارے میں، چاہے آٹونومی کے بارے میں، ہیومن ڈگنیٹی کے بارے میں۔ تو جتنی بھی پروفیشنل ویلیوز جو ہیں وہ ہم نرسنگ پروفیشن میں پڑھتے ہیں، اور وہی نرسنگ پروفیشن جو ہے وہ ہمیں اسکول لیول سے ہی ہمیں یہ ویلیوز سکھانا شروع ہو جاتے ہیں۔ ہمارے ٹیچرز ہوتے ہیں، ہمارے کولیگس ہمیں یہ سب سکھاتے ہیں، ان سے ہم لرن کرتے ہیں، اور پھر یہی جو پروفیشنل ویلیوز ہیں یہ جب ہم نرسنگ پروفیشن میں آتے ہیں تو یہ ہم نرسنگ پروفیشن میں بھی سیکھتے ہیں۔ اس کی ایک ایگزامپل ہے کہ ایک لیب کی سیمولیشن کے دوران ایک نرسنگ اسٹوڈنٹ جو ہے وہ یہ سیکھتا ہے کہ ایک پیشنٹ کے پرسنل ہائیجین کیئر کرتے ہوئے اس کی آپ نے عزت کا کیسے خیال رکھنا ہے، یعنی کہ آپ ایز اے ہیلتھ کیئر پروفیشنل آپ ان پر جو ہے وہ کلینکل سکلز آپ ان کے لیے کرو گے، آپ ان کے لیے نرسنگ انٹروینشنز کرو گے، لیکن ان نرسنگ انٹروینشنز کو پرفارم کرتے ہوئے آپ اس پیشنٹ کی ڈگنیٹی کا کیسے خیال رکھتے ہو۔ تو یہ تمام چیزیں ہمیں فارمل ایجوکیشن بتاتے ہیں۔ اس کے علاوہ سوشلائزیشن، اسٹوڈنٹ جو ہے وہ باہر جاتے ہیں، وہ ہاسپٹل جاتے ہیں، کلینکس جاتے ہیں، گھروں کو جاتے ہیں، یا ان کے جو رول ماڈلز ہوتے ہیں، یا ان کے سینئر نرسز، یا ان کے ایجوکیٹرز یا مینٹورز ہو گئے، یعنی کہ جن سے وہ انسپائر ہوتے ہیں، اپنے کولیگ سے وہ لوگ لرننگ کرتے ہیں۔ تو یہ بیسیکلی ان کا سوشلائزڈ ہونا ہے، ان کا سوشل کی طرف، سوسائٹی کی طرف ان کا ایکسپوز ہونا ہے، اور یہی ان کی سب سے بڑی سورس بھی بن جاتی ہے ویلیوز کو لرن کرنے میں۔ یعنی کہ ایک اسٹوڈنٹ نرس ہے، وہ اپنے سینئر نرس کو یہ آبزرو کرتا ہے کہ وہ پیشنٹ کے جو ہے نا پین مینجمنٹ بھی کر رہا ہے، اور ساتھ ساتھ وہ اپنا ایڈوکیٹ کا رول بھی پرفارم کر رہا ہے اس پیشنٹ کے لیے۔ تو پھر ایک اسٹوڈنٹ نرس اس بارے میں یہ ویلیو سیکھ لیتا ہے کہ پیشنٹ کی کیئر کرتے ہوئے ہمیں پیشنٹ کی ایڈوکیسی، مطلب اس کو ہمیں کتنی امپورٹنس دینی چاہیے۔ تو یہ بیسیکلی تمام چیزیں جو ہے اس کے پروفیشنل سوشلائزیشن کے سورسز کے تھرو وہ سیکھتا ہے جب وہ سوشلی ایکسپوز ہوتا ہے۔ نیکسٹ ہمارے پاس سورس ہے جو نرسنگ آرگنائزیشنز ہیں ہمارے پاس، جس طریقے سے KMU ہے، PNC ہے۔ تو یہ تمام آرگنائزیشنز ہیں، ان تمام آرگنائزیشنز کے اپنے اپنے پروفیشنل کوڈز ہوتے ہیں۔ تو یہ وہ سورسز ہوتی ہیں، یعنی کہ انہوں نے کچھ کوڈز ہمارے لیے سلیکٹ کیے ہوتے ہیں، اور انہی کوڈز کو جو ہے نا وہ ہم فالو کرتے ہیں۔ تو یہ جو ہے ہمیں اس بارے میں مدد کرتے ہیں تاکہ ہم پروفیشنل نرسنگ ویلیوز کو سیکھ سکیں۔ تو یہ تمام جتنے آرگنائزیشنز ہیں وہ بھی ہمارے لیے ایک سورس ہیں جن کے ذریعے ہم یہ ویلیوز سیکھ لیتے ہیں۔ جیسے کہ نرس ہے، اس نے ایک ڈیولپمنٹل سیمینار جو ہے وہ اٹینڈ کیا ہے، اور وہ سیمینار کس چیز پر ہے کہ کلچرل کمپٹنس پہ ہے، جو ڈائیورسٹی ہوتی ہے، یعنی کہ جب ہم کیئر پرووائڈ کرتے ہیں تو ڈائیورس جو ہے وہ ہمارے پاس پرابلمز آ جاتی ہیں، ڈائیورس چیزیں بیچ میں آ جاتی ہیں۔
تو ان سب کو رسپیکٹ دیتے ہوئے، کلچرل کمپٹنس کو رسپیکٹ دیتے ہوئے آپ اپنی کمٹمنٹ کو کیسے کر سکتے ہیں، یعنی کہ جو آپ کی کیئر ہے اس کو آپ کیسے پرفارم کرتے ہیں۔ تو یہ بیسیکلی یہ وہ پروفیشنل آرگنائزیشن کی طرف سے سیمینارز اٹینڈ ہوتے ہیں، اور انہی سیمینار سے ہمیں بہت کچھ سیکھنے کو ملتا ہے اور ہمیں وہاں سے ویلیوز بھی ملتی ہیں۔ اس کے علاوہ ہمارے ہیلتھ کیئر سسٹم کے اپنے پالیسیز ہیں، نرسنگ پروفیشن کے اپنے پالیسیز ہیں، لاز ہیں، قانون ہیں، اور انہی قانون کو اور انہی اصولوں کو فالو کرتے ہوئے ہم پروفیشنل نرسنگ ویلیوز کو جو ہے نا وہ سیکھتے ہیں۔ اس کے علاوہ یہ تمام چیزیں جو ہے وہ آؤٹر ایکسپیرینس ہے، یعنی کہ سورسز تو ہیں لیکن آؤٹر ہیں۔ پھر ہمارے پاس ایک انٹرنل سورس بھی ہے جو کہ ہے پرسنل ایکسپیرینس، یعنی کہ ایک پرسن، ایک نرس جو ہے وہ خود ہی وہ چیز ایکسپیرینس کرتی ہے، تو تبھی اس کی وہ ویلیو کے بارے میں اس کو پتہ چلتا ہے۔ جیسے کہ ایک نرس ہے، وہ ایک ایسے فیملی ممبر کا خیال رکھ رہی ہے جو کہ زندگی کے آخری سٹیج پر ہے، اس کو پیلیٹیو کیئر دی جا رہی ہے۔ پیلیٹیو کیئر زندگی کے آخری سٹیج، یعنی کہ جب ایک پرسن جو ہے اس کے بچنے کا چانسز ختم ہو جاتے ہیں، تو پھر ہم ان کے سمپٹومیٹک کیئر کرتے ہیں، پھر اس کو پھر ہم پیلیٹیو، زیادہ تر یہ جو کینسر کے پیشنٹس ہوتے ہیں، یا جو ہمارے پاس ہیپاٹائٹس کا لاسٹ سٹیج ہوتا ہے، یا لیور سیروسس، تو یہ ایسے کنڈیشنز ہوتے ہیں جس میں بچنے کا چانس نہیں ہوتا، تو پھر ہم سمپٹومیٹک یعنی پھر ہم ان کو سمٹمز کو ٹریٹ کرتے ہیں۔ تو یہ اگر ایک نرس اس طرح کے پیشنٹ کو جو ہے وہ ٹریٹ کرتی ہے، وہ کیئر دے رہی ہے، تو اس سے کیا ہوگا کہ اس سے بھی جو اس کی جو زندگی کی طرف اس کی ویلیوز ہے، ہیومن ڈگنیٹی کی طرف اس کی ویلیوز ہے، وہ بھی بڑھ جاتی ہیں۔ تو یہ بیسیکلی وہ پرسنل ایکسپیرینس سے اس نے سیکھا۔ یا ہمارے پاس جو ورک پلیس میں ہم اپنے دوستوں کے ساتھ، کولیگس کے ساتھ، یا ٹیم ممبرس کے ساتھ جو ہے، ان کا بھی ہم پر بہت بڑا اثر ہے، اور انہی کی وجہ سے ہماری ویلیوز بھی جو ہے وہ بلڈ اپ ہوتی ہیں۔ اس کے علاوہ پالیسیز جو کہ پیشنٹس کے لیے نرسنگ پروفیشن میں بنائی گئی ہیں، جس میں لیگل فریم ورکس ہیں، یعنی کہ وہ تمام ڈھانچے، وہ تمام کانسیپٹ میپس جو کہ پیشنٹ کی سیفٹی کے لیے، ٹریٹمنٹ کے لیے، کیئر دینے کے لیے بنائے گئے ہیں۔ پیشنٹس کی رائٹس کے بارے میں قانون موجود ہیں، انسٹیٹیوشنل پالیسیز موجود ہیں، جو کہ وہ یہ ری انفورس کرتی ہے ان ویلیوز کو۔ ری انفورس مطلب بار بار اس بات پر زور دیتی ہے کہ آپ نے پیشنٹ کے درمیان جسٹس کو مینٹین رکھنا ہے، ایڈوکیسی کو، اور آپ تمام ایکشنز کے لیے اکاؤنٹیبل ہیں۔ تو یہ تمام چیزیں کیا ہوتی ہیں؟ نرسنگ ویلیوز کا ایک سورس ہے جس میں ہمیں یعنی کہ ہمارے ویلیوز بلڈ اپ ہوتے ہیں۔ اب اگر ایک نرس ہے، وہ اپنے پیشنٹ کی کانفیڈینشیلٹی کی طرف اڈھیر ہے، یعنی کہ وہ اپنے پیشنٹ کی پرائیویسی کا خیال رکھ رہی ہے، اور یہ اس کو کس نے بتایا ہے؟ یہ بیسیکلی اس کو اس کے پروفیشنل جو پالیسیز ہیں، جو اس کے انسٹیٹیوشنل پالیسیز ہیں، اس نے اس کو یہ بات سکھائی ہے، تو تبھی وہ اپنے پیشنٹ کی پرائیویسی کا خیال رکھتی ہے اور ساتھ ساتھ کیئر بھی پرووائڈ کرتی ہے۔ تو یہ تمام سورسز مل کر جو ہے وہ پروفیشنل نرسنگ ویلیوز کو جو ہے نا وہ بلڈ اپ کرتے ہیں۔ اچھا، اب ہم یہ پڑھتے ہیں کہ جو تھرو آؤٹ دی لائف، جو ہم نے یہ بات پارٹ 1 میں ڈسکس کی تھی کہ ہمارے ویلیوز تھرو آؤٹ دی لائف جو ہے وہ بلڈ اپ ہوتے ہیں، اور سب سے اسٹرانگ ویلیو وہی ہوتی ہے جو کہ پھر چینج نہ ہو۔ ایک دفعہ وہ لرن ہو جائے تو پھر وہ چینج نہ ہو۔ ویسے ویلیوز جو ہے وہ تھرو آؤٹ دی لائف ہم لرننگ کر رہے ہوتے ہیں۔ اس سے پہلے جو ہم نے سورسز ڈسکس کیے تھے، اسی سورسز کے بیس پر جو ہے وہ ہم تھرو آؤٹ دی لائف جرنی جو ہے وہ ہم لرننگ کرتے ہیں ویلیوز کی، لیکن وہ چینج ہوتی ہیں۔ جیسے کہ 0 سے 5 سال تک جو ہے جو بچے ہوتے ہیں، انفینسی سے ارلی چائلڈہڈ والے سٹیجز والے جو بچے ہوتے ہیں، ان کے اندر جو ویلیوز ہوتی ہیں وہ ماڈل کی جاتی ہیں، یعنی کہ وہ اپنے رول ماڈلز کو دیکھتے ہیں۔ اس ایج میں ان کے رول ماڈلز ان کے پیرنٹس اور ان کے کیئر گیورز ہوتے ہیں، اور وہیں سے وہ ویلیوز کو سیکھتے ہیں۔ ٹرسٹ کرنا، حفاظت کرنا یا پیار، یہ بنیادی چیزیں ہوتی ہیں جو کہ وہ پیرنٹس یا کیئر گیور سے سیکھتے ہیں۔ اچھا، پھر جب وہ 6 سے 12 سال کے درمیان میں آ جاتا ہے، اسکول ایج چلڈرن جو ہے، وہ پھر جو ہے جب وہ سوشلی وہ ایکسپوز ہو جاتے ہیں، دین وہ رولز کے بارے میں، اب اس ایج میں بچہ اسکول جاتا ہے
تو उसको स्कूल्स के रेगुलेशन के बारे में पता चलता है कि मुझे यूनिफॉर्म पहनना है, मैंने शोर नहीं करना, मैंने टीचर को तंग नहीं करना। तो ये वो इस टाइम पे वो रूल सीखता है, वो इंसाफ सीखता है। तो ये इसी एज से उसके जो सोशल वैल्यूज़ होते हैं, उसके कल्चरल वैल्यूज़ वो इंटरनलाइज हो रहे होते हैं, यानी कि वो उसके बिहेवियर के साथ, उसके थॉट के साथ जो है वो अलाइनमेंट कर रहे होते हैं। फिर जब वो एडोलेसेंट स्टेज में आता है 13 से 18 साल में, अब यहाँ पर क्या होती है कि अब यहाँ पर उसको रोल आइडेंटिटी चाहिए होती है, यानी कि अब वो ना बड़ा होता है और ना छोटा। वो ये एक ऐसी स्टेज होती है जिसमें ना अब वो बड़ों में कंसिडर किया जा सकता है और ना छोटों में। तो इसमें उसको जो है ना बहुत ज़्यादा रोल कन्फ्यूजन हो जाती है। देन वो क्वेश्चनिंग स्टार्ट करता है अपने वैल्यू के बारे में, अपने कल्चरल वैल्यूज़ के बारे में। वो पूछताछ करता है, वो क्वेश्चन करता है कि ये जो बात है, ये जो काम है, ये कैसे हो रहा है। वो हर एक चीज़ के बारे में सोचने लगता है। और ये वही स्टेज होती है जिसमें सोशल मीडिया और पीर ग्रुप का बहुत ज़्यादा प्रेशर होता है, और फिर इसी स्टेज में उसके वैल्यूज़ जो हैं वो पॉजिटिव की तरफ भी जा सकते हैं, और जो उसके वैल्यूज़ है, जो कि उसके पेरेंट्स ने उसको वैल्यूज़ सिखाए हैं, और वही वैल्यूज़ नेगेटिव की तरफ भी जा सकते हैं। तो ये अगर हम वैल्यूज़ को आइडेंटिफिकेशन स्टेजेस के अकॉर्डिंग बात करें, तो एडोलेसेंट स्टेज सबसे ज़्यादा जो है नाजुक स्टेज होता है। अच्छा, अब हम बात करते हैं यंग अडल्टहुड की, यानी कि 19 से 40 साल के दरमियान। अब जो वैल्यूज़ हैं वो एक प्रॉपर एजुकेशन के साथ, प्रॉपर रिलेशनशिप्स के साथ, या वर्क एक्सपीरियंसेस के साथ सीखी जाती हैं। इसी स्टेज में वैल्यूज़ हम सीख जाते हैं कि आज़ादी क्या होती है, ज़िम्मेदारी क्या है, हमें अपने करियर के बारे में, अपने आप के बारे में, हम कैसे अपने आप को कामयाब कर सकते हैं। तो ये बेसिकली वो वैल्यूज़ हम इस स्टेज में सीखते हैं। फिर आती है मिडल अडल्टहुड, यानी कि 41 से 65 ईयर्स। अब ये स्टेज में हमने करियर अपना सेट किया होता है, तो हमारा जो फोकस होता है वो फैमिली की तरफ, या हम कहते हैं कि हम अपने पर्सनल ज़िंदगी को, काम की ज़िंदगी को कैसे बैलेंस रखें, और सोसाइटी में अपना किस तरह कंट्रीब्यूशन दें। तो ये बेसिकली ये वैल्यूज़ हम इस जो है एज में सीखते हैं। स्टेबिलिटी मतलब हम अपने आप को स्टेबल कैसे रखना है, फैमिली सिक्योरिटी को, या रिस्पॉन्सिबिलिटी। तो ये हमारे पास इस जो स्टेज होती है यंग अडल्टहुड से, ये जो रिस्पॉन्सिबिलिटी वाला वैल्यूज़ होती है ये स्टार्ट होती है, और मिडल अडल्टहुड में ये मज़ीद स्ट्रॉन्गर हो जाती हैं। देन हमारे पास आता है ओल्डर अडल्टहुड, यानी कि 65 प्लस ईयर्स। अब इसमें वो कामयाब भी हो गया है, उसने वो फैमिली भी बना ली है, यानी कि उसके तमाम वैल्यूज़ फुलफिल हो गए हैं। लेकिन अब इसमें जो है उसके कुछ स्पिरिचुअल वैल्यूज़ मज़ीद स्ट्रॉन्ग होंगे, जैसे कि रिस्पेक्ट, डिग्निटी, या उसकी आज़ादी हो गई, या अगर वो किसी बीमारी में मुब्तला है, तो वो अपने जो उसके मतलब उसको ये समझ आ जाती है कि मेरी ज़िंदगी अब बहुत कम रह गई है, तो मैं अपने जो ज़िंदगी के फ़ैसले हैं वो कैसे करूँ। इसी एज में वो अपने जो है अपने बच्चों को जो है ना वो वसीयत भी कर देते हैं, या अगर वो किसी बीमारी में मुब्तला हैं तो वो एंड ऑफ लाइफ चॉइसेस भी एक्सेप्ट कर लेते हैं, यानी कि पैलिएटिव केयर हो गई, कीमोथेरेपी हो गई, जो कि उनके सिम्टम्स को ट्रीट करते हैं। तो ये तमाम जितने भी हमने पढ़े, तो ये वो वैल्यूज़ को आइडेंटिफाई करना है, जो कि एक कहते हैं कि इंसान जो है वो माँ की गोद से लेकर कब्र तक इल्म हासिल करता है। तो ये जो हम वैल्यूज़ के बारे में बात कर रहे हैं, तो ये बेसिकली हमारे अखलाकियात का वही इल्म है जो कि हम थ्रू आउट द लाइफ जर्नी जो है वो वैल्यूज़ की शक्ल में हम सीखते हैं। अब नर्सिंग में जो है वैल्यूज़ कॉन्फ्लिक्ट आती हैं। कैसे आती हैं कि अब एक नर्स है, उसका डिफरेंट फैमिली बैकग्राउंड पेशेंट्स के साथ ताल्लुक़ आता है। उनके हेल्थ केयर टीम्स के अपने वैल्यूज़ होते हैं, पेशेंट के अपने वैल्यूज़ एंड बिलीव्स होते हैं, या पॉलिसीज़ के दरमियान में फ़र्क आ जाता है। तो जो नर्सिंग है उनमें कॉन्फ्लिक्ट्स बहुत ज़्यादा कॉमन है, और इसको सॉल्व करने का सबसे बेहतरीन तरीका ये है कि आप जो है वो आपको कल्चरल वैल्यूज़ और रिलीजियस वैल्यूज़, यानी कि आपको वैल्यूज़ एंड बिलीव्स का कॉन्सेप्ट पता हो। अब जैसे कि एक एग्जांपल है कि अगर एक नर्स है, वो लाइफ प्रिजर्वेशन को बहुत ज़्यादा वैल्यू करती है, लेकिन वो जो पेशेंट है वो ट्रीटमेंट से इनकार कर रहा है, लाइफ सेविंग ट्रीटमेंट जैसे कि डीएनआर होता है,
यानी कि ये CPR में एक ऐसी कंडीशन होती है जिसमें वो जो पेशेंट या उसके फैमिली मेंबर कहते हैं कि हमारे पेशेंट पर कोई CPR ना अप्लाई किया जाए। तो क्या होता है कि अगर वो पेशेंट मर भी रहा होता है तब भी वो उस नर्स को ये अलाउ नहीं होता कि वो उस पर CPR परफॉर्म करे, क्योंकि पेशेंट की डॉक्यूमेंटेशन में लिखा होता है कि डू नॉट रिससिटेट, यानी कि DNR लिखा होता है। तो ये एक एग्जांपल होती है जो कि हमें बताती है कि हमारे वैल्यूज़ में और कभी-कभी हमारे वैल्यूज़ में और हमारे इन्वायरमेंट में बहुत ज़्यादा चेंज आता है। तो ये एक ऐसी कॉन्फ्लिक्ट्स होते हैं जिनको हम वैल्यूज़ एंड बिलीव समझ कर ही जो है वो हम सॉल्व कर सकते हैं। और यहीं तक थी आज की वीडियो। हमारा जो है कॉन्सेप्ट ऑफ वैल्यूज़ एंड बिलीव्स जो है वो यहाँ पर एंड होता है। मज़ीद वीडियोस के लिए जो है इस चैनल को सब्सक्राइब कर लें, बेल आइकन को भी प्रेस कर दें ताकि आपको आने वाली वीडियोस आसानी के साथ मिल सके। अपना बहुत ज़्यादा ख्याल रखें, दुआओं में याद रखें। अल्लाह हाफ़िज़।